संगवारी, अभी ग्राउंड 1 बज चुके हे संगवारी हो, और मैं पहुंच चुके हूँ संगवारी शिशुपाल माउंटेन, जहाँ पर मकर संक्रांति के मेला होवत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज है मकर संक्रांति, तो आप मन ला मकर संक्रांति की ढेरों सारी शुभकामनाएं। ठीक है, तो आज मैं, हाँ, छोड़ ना, आज मैं जावत हँव शिशुपाल माउंटेन, वहाँ पर मकर संक्रांति के मेला लगे हे, ऊपर में ही लगे हे कहत हे, यानी कि शिशुपाल पर्वत के ऊपर में। तो आज जात हँव, वहाँ के ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही। और हमन जस्ट नहा के सके हन, अभी 12 बज चुके हे, मैं सुबह से ब्लॉग नहीं बना रहे हूँ, ओकरेच बा आज वहाँ जाहाँ कहिके। बहुत लंबा हो जाथे ना, घर के भी बनात हँव, त कैसे रोशनी? हमर रोशनी ये दे मोर पाउडर चुपरात हे, ये दे। तो चलो संगवारी हो, मैं फटाक से निकलथों गाड़ी चालू करके। तो संगवारी, अभी ग्राउंड 1 बज चुके हे संगवारी हो, और मैं पहुंच चुके हूँ संगवारी शिशुपाल माउंटेन, जहाँ पर मकर संक्रांति के मेला होवत हे। तो देख सकत हो कुछ इस प्रकार से भीड़ हे, और ये साइड भी देख सकत हो, अभी मोर बाइक ला ये साइड में रखे हूँ, देख सकत हो यहाँ पर पर्ची काटत हे 20-20 रुपये के, और बाइक मन ला रखत हे सुरक्षित। तो देख सकत हो भीड़ रास्ता वाला के जहाँ में कुछ इस प्रकार से भीड़ हे, ये जगह गाड़ी ला आगे जान नहीं देत हे, यही जगह छेक देत हे ताकि अंदर में भीड़ मत हो, ठीक है। तो चलो आप मन देखत रहो, आप मन ला मैं यहाँ के व्यू बतात हूँ पूरा। तो देख सकत हो कुछ इस प्रकार से यहाँ भीड़ हे, और यहाँ पर गाड़ी जान नहीं देत हे आगे। एक बात देख सकत हो यहाँ पर फैमिली ढाबा, शिशुपाल फैमिली रेस्टोरेंट, जो अमली पार्सल, ठीक है। तो यहाँ पर भी काफ़ी ज़्यादा देख सकत हो भीड़ हे कुछ इस प्रकार से, मनसे मन आत हे जात हे। तो अंदर चलथन, 1 किलोमीटर ला पूरा भीड़ हे, पैदल चलना पड़त हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, थोड़ा आए के बाद यहाँ पर मकर मेला के जो कार्यक्रम चलत हे अंदर में, ठीक है। तो अंदर चलथन, अंदर के भी बताथों आप मन ला। तो संगवारी हो, जहाँ पर हमला शिशुपाल पर्वत चढ़ना है, वो जगह में फाइनली पहुँच चुके हूँ मैं। और यहाँ पर देख सकत हा, यहाँ पर मकर संक्रांति के उपलक्ष्य में मेला लगे हे, कुछ इस प्रकार से भीड़ भी है। तो चलो संगवारी हो, अंदर हम चलथन, इस साइड में देख सकत हा, जहाँ पर पहले पार्किंग एरिया रहिस हे, वहाँ पर अभी देख सकत हा मेला लगे हे कुछ इस प्रकार से। पर देख सकत हा बच्चा मन के खेले वाला झूला, झूला भी फिट है, ठीक है। कुछ इस प्रकार से होटल लगे हे, और ये देख सकत हा भीड़। तो देख सकत हा संगवारी, कुछ इस प्रकार से अंदर आ गए, जहाँ पर शिशुपाल माउंटेन जाए के पहले ये जगह पार्किंग एरिया है। तो यहीं पर मेला ठेला लगे हे मकर संक्रांति के, और बच्चा मन के झूला भी लगे हे। और देख सकत हा कुछ इस प्रकार से, अउ ऊपर से सुपाल माउंटेन पर्वत देख सकत हो। तो अभी आगे जाबो अउ आप मन ला बताबो। तो चलो चलथन। तो देख सकत हा काफी ज्यादा भीड़ है। तो संगवारी हो, यहाँ से आप मन देख सकत हो। तो देख सकत हा काफी ज्यादा भीड़ है और ये रास्ता बर जाबो डोंगर ऊपर शिशुपाल माउंटेन। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी आप मन देख के आए ब्लॉग ला भी मोर पूरा देखे हो, लास्ट तक पहुंच चुके हो। तो अभी ब्लॉग में सिर्फ आप मन शिशुपाल माउंटेन के जो मकर संक्रांति के उपलक्ष्य में मेला होथे, ओकर नीचे के भाग ले ही बताए हूँ। और वीडियो काफी लंबा हो चुके हे, एकर ऊपर में अउ मेला होथे, वहाँ भी ओ ठेला सेला, बहुत सारा खाना पीना के सामान, और एक झी बाइकर मिले रिहिस, ओकर भी आप मन ला मिलही, इंतजार रखू, ठीक है। तो चैनल ला सब्सक्राइब कर लू भाई, अगले ब्लॉग फिर से आने वाला है। और चार्ज भी नहीं है मोबाइल में, हमार मोहल्ला में चार्जिंग नहीं है, ट्रांसफार्मर थोकन बिगड़ गए, ओकर वजह से थोकन, और कल के ब्लॉग भी आप मन शायद नहीं देखे, एक दिन नागा हो गइसे, ते दूसरा दिन देखा, तो ओकर वजह से खेद है मोला, सॉरी ओकर लिए, ठीक है। तो चलो संगवारी हो, जैसे वीडियो एडिटिंग कर करके आप मन ल दूहूँ, मौका में नहीं अपलोड होही तो मोला माफी दूहू, काय करहूँ, मौका में होय भी नहीं, चार्जिंग नहीं रहे ना, समस्या हो जाथे। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और फिर से ब्लॉग में इंतजार रखो भाई। तब तक के लिए बाय बाय।